तो कलू भैया के गाना हमरा बहुत इतना गाना यहाँ के गईले बानी लेकिन एगो गाना हमरा बहुत पसंद आवेला कि हमारा राजा जी के गलिया मोतीले सखी कि हमारा राजा जी के गलिया मोतीले सखी आ हमारा उनका बिना लागत नहीं खे आ हमारा उनका बिना लागत नहीं खे अपन जौन गाई बस यूट्यूब से रिक्वेस्ट बा सब लोग से कि प्लीज कुछ उठपटांगी नहीं खे लिखला के जरूरत ऐसा हो व्यूअर चल जाए छठ गीत। अच्छा एकदम देखी ए जो देखा लोग बबुआ लोग हम सब समझता नहीं तहरा लोग के बात लेकिन जवन हमनी के पारंपरिक बाभी छठ आवे वाला बा सब इजे सुने के सुनावत हैं हमनी के लेकिन एगो छठ के गीत लास्ट हो जाए ओकरा बाद कलू भैया से जौन रहुआ सब के सुने के भी रहुआ सब सुनब जा ठीक बा ए जो ठीक बा चलिए कलू भैया हमनी के यहाँ एगो मम्मी लोग गीत गावेला आज बर्थडे है जैसन की बतौनी है तब पहले केक कटाई एक बाद केक कटाई तो सब में बटाई एक बाद फिर से बढ़िया बढ़िया गीत संगीत आप लोग को सुनावल जाए कि करी कजरा के धार लागे जन मार बड़ रूप के कटोरी हो। आजकल इंस्टाग्राम पे 2-3 गो नयका गाना वाला हो तो 2-3 गो पुरनको ही में आ जाला। हम अपना आप के सौभाग्यशाली समझी ना जब हम छोट रही गावत रही तो हम भाई छोटे हो गए तो छोट ले पढ़ हो गए वो सुने ला भाई हमार आ जौन अभी छोट पड़ा सा वो सुने ला आ जौन 20-25 साल के लोग बुढ़ा गए लोग वो सुने ला लोग तो ये प्यार है या आशीर्वाद है से यहाँ जीवन रुआ लोग गाना हमने को सुनावत रही चुहुर चुहुर टू सुनाई हूँ टू सुनाई गोलिया पतिल सुनाई। हम चाहते नहीं कि गार्जियन मनोज भैया आप हमने के कलाकारन के मंच पे आई बड़ा सुंदर केक आइल बा एगो स्ट्रॉबेरी शक्ति सोना के मुंह में खियाई एगो हमनी के देती एगो हनुमान पढ़ के मुंह में डाल दी। अब पीयूष मिश्रा कटिहार से आयल बने उनको के सेवा कर जाओ। आज बड़ी खुशी के बात बा मनोज भैया के हैप्पी वाला बर्थडे है तो वहाँ खातिर 2 लाइन हम सुनावल चाहतनी कि रुआई बड़ा केक और बेसब्री से इंतजार करता। देखिए ये छोटी छोटी खुशी मनावे के चीज है नहीं तो लोग लइको फैको होता तो घर मिठाई नहीं खे खियावत। अब का कहे के बा साथ ही बनी हनुमान पानी जी एगो होला तो एगो 2-2 गो भइल रसगुल्ला छोड़ी रसगुल्ला के रसो ना मिलल तो प्रोग्राम में करा दी 25 जनवरी के सेमरी में प्रोग्राम बा सब लोग आमंत्रित बानी लो 25 जनवरी के 26 जनवरी के एक दिन पहले पड़ेला 25 जनवरी से मरी तो बायना मांगी तो नियर बाई बलिहार दुल्हापुर बायना ले लूंगा सर SBI ATM के सामने आई मनोज भैया बड़ी खुशी की बात बा कि आज वहाँ के जन्मदिन के अवसर पे घबराए के नहीं किया अभी कार्यक्रम तो अभी चालू भइल किया के नाच रे पतर की नागिन जैसन सपेरा आइल बा नागिनो आइल बा लोग आज तक फिर एगो लेजर लाइट मारलस ना मन बलो ना मन बाप प्यार से कहत नहीं मान जलो ओए बुझत रहा का हमनी के नहीं तो सर लोग बानी लोग बस एगो इशारा करे के होई फिर तार आगे का होई हम का जाने लाइट मारे के तो कहत नहीं मनोज भैया के जन्मदिन के अवसर पे हमनी के सब लोग जुटल बानी सब वाह
एक बार जोरदार ताली बजा दे लोग। हेमा पांडे जी हमने के बीच उपस्थित बनी, बड़ा सुंदर सुंदर गीत गाई ना यहाँ के। ना ना बस बस हम बहुत ज्यादा नहीं की, हम रोवे लोग के जोड़ा पारी हो कभी। हाँ बड़ी सुंदर सुंदर यहाँ के गीत गाई ना हमने के। अभी बस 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 ना ना गोड़ मत छू महाराज, लड़की से हम गोड़ ना छुआई ना। लक्ष्मी बानी लोग आप लोग, बड़ी अच्छा लागेला कि भोजपुरी संस्कृति के, भोजपुरी माटी के चीज आप लोग अपना सोशल मीडिया के माध्यम से हमने सबके बीच में प्रस्तुत करते। एक बार जोरदार ताली भैया बजा दीजिए, जोरदार ताली बजा के स्वागत अभिनंदन कर दिलो। और हम चाहब गुड्डू आजाद जी के हाइट छोटा पर तो बाबू पीछे खड़ा पर लो कहो। हेमा जी जे दिन भेटा जी है ना तो पूछो क्या आखिर ई ना इंसाफी का है बताओ। ई हमारो वाला जोड़ देना नहीं करा कहीं खोज तो पीछे में बात नहीं तो कहां से लोग कहो। आप मनोज भैया भारतीय जनता पार्टी के शिक्षक तेवर, हमने के गार्जियन अभिभावक जे के हमेशा से समाज में रीति कुरीति की लड़ाई आप लड़ी ला। और हमेशा से देखिए आज बड़ी सौभाग्य की बात कि हमने के मनोज भैया के जन्मदिन के अवसर पर और इतना बड़ा रोजगार मेला के आयोजन किया गया। थोड़ा फैल जाइए थोड़ा थोड़ा आप लोग हाँ पीछे हो जाए ताकि देखिए ये कैमरा लगा हुआ है, सबको कवर कर लेंगे। हाँ गुड्डू पांडे कहाँ है? अच्छे आदमी थे, आ जाइए खड़े हो जाइए। और देखिए बड़ी सुंदर क्षण ना रुको पहले भी लगावे फुल झरी